ओम श्रीं ह्रीं क्लीं श्रीं वित्तेश्वराय नमः। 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 ओम
ॐ श्रीं ह्रीं क्लीं श्रीं वित्तेश्वराय नमः। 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 ॐ श्रीं ह्रीं क्लीं श्रीं
वेङ्कटेश्वराय नमः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं श्रीं वित्तेश्वराय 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 नमः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं श्रीं
सत्तेश्वराय नमः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं श्रीं वित्तेश्वराय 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 नमः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं श्रीं
ओमेश्वराय नमः। ओम श्रीं ह्रीं क्लीं श्रीं वित्तेश्वराय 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 नमः। ओम श्रीं ह्रीं क्लीं श्रीं
वित्तेश्वराय नमः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं श्रीं वित्तेश्वराय नमः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं श्रीं वित्तेश्वराय नमः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं श्रीं वित्तेश्वराय नमः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं श्रीं वित्तेश्वराय नमः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं श्रीं वित्तेश्वराय नमः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं श्रीं वित्तेश्वराय नमः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं श्रीं वित्तेश्वराय नमः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं श्रीं वित्तेश्वराय नमः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं श्रीं वित्तेश्वराय नमः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं श्रीं वित्तेश्वराय नमः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं श्रीं वित्तेश्वराय नमः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं श्रीं वित्तेश्वराय नमः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं श्रीं वित्तेश्वराय नमः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं श्रीं वित्तेश्वराय नमः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं श्रीं वित्तेश्वराय नमः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं श्रीं वित्तेश्वराय नमः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं श्रीं वित्तेश्वराय नमः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं श्रीं वित्तेश्वराय नमः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं श्रीं वित्तेश्वराय नमः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं श्रीं वित्तेश्वराय नमः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं श्रीं वित्तेश्वराय नमः।